मुंहिंजो नालो जिया मनवानी आहे। मां कक्षा 2 में पढ़ंदी आहियां। मुंहिंजो स्कूल जो नालो आहे नवनीत सुमन लखानी पब्लिक स्कूल। मुंहिंजो बेट जो नालो आहे हिकिड़ी हुई वानी। हिकिड़ी हुई वानी, हिकिड़ी हुई वानी, सारंग जी हुई नानी, सारंग जी हुई नानी, साढे ही हुई ॾाढी, साढे जी हुई ॾाढी, कुत्ते जी हुई काकी, कुत्ते हुई काकी, सचीते जी हुई चाची, सचीते जी हुई चाची, सभोरे जी हुई भेण, सभोरे जी हुई भेण, ससहे जी हुई सेण, ससहे जी हुई सेण, सपोपट जी हुई पुफी, सपोपट जी हुई पुफी, समाकोड़िया जी मासी, माकोड़िया जी मासी, हुई शेरन जी सस, हुई शेरन जी सस, जेके हले न कंहिंजो बस, जेके हले न कंहिंजो बस। हिक रानी हुई सियाणी, हिक रानी हुई सियाणी, जंहिंजी हुई बानी, जंहिंजी हुई बानी, अहिड़ी हुई बानी, अहिड़ी हुई बानी, महिरबानी।